कहो हरचंद भाई। हाँ भैया। कल हाँ एगो बात पूछी तो से। एगो नहीं तू हजार को पूछा। कल यहाँ की जैसे कि आदमी का शादी ब्याह होला, हाँ वैसे है चुटियन का होत होई कि नहीं? अरे मतलब जब तुम्हारे में शादी ब्याह होला तो ओनो में शादी ब्याह होला। तो और तमन वहन का डीजे आ तुआ बारात जाले कि नहीं? डीजे बारात हाँ जानते हाँ ओनो में बारात जाले, जब देखले चुटिया जब लाइन लगावल इनसो अच्छा। ओन को बारात जाले। अच्छा तो कहो वहनों में गीत गवात हुई ना? गीत हाँ काहे जवन की मार भूम मार बोलने से उहा वन के गीत होला। कहो भोज पानी खियाओ ना। बहुत पानी जवन तू खाला उहा उठा के ले जाने से खा के आवला से। हाँ आज कहो होला कि नहीं? ता बरम बुरबे के वे कारे कैसे हर एक बच्चे को मन में